जी हाँ, बेतिया सरस्वती पूजा पंडाल आपका हार्दिक अभिनंदन करता है और हर साल करता रहेगा। ये भैया जोड़ेंगे दोनों हाथ और बोलेंगे सरस्वती मैया की, सरस्वती माता की। गाना बजाना के संगे सब लोग चाली, बोली जवन अकड़ बकड़े ओकर चढ़ी बाली। अरे केहू से डर के नइखे, केहू से डर के नइखे होखे कवनो टोला रे। रंगदार टोला के भसान सबसे पहिले होला रे। अपना बेतिया जिला के भसान सबसे पहिले होला रे। आगे आके जवन जे जमाई, खूब लात मुके से खनाई, खूब लात मुके से खनाई। आगे आके जवन जे जमाई, खूब लात मुके से खनाई। जनी हल्का में लिह रंग दर के, 2 मिनट में भेज दी फार के। गोली बारूद के संगे, गोली बारूद के संग चली बम के गोला रे। रंगदार टोला के भसान सबसे पहिले होला रे। अपना बेतिया जिला के भसान सबसे पहिले होला रे। जीरावा नवतन बेतिया होला कही भसान नयतिया, होला कही भसान नयतिया। योगा पटी सनिचरी बेतिया होला कही भसान नयतिया। सचिन रोहित शुभम प्रियस के नहीं जनले पप्पू मुकेश के। मनया मनी अविनाश के, मनिया मनी अविनाश के। तेनु जनी जनी है भोला रे। अपना बेतिया जिला के भसान सबसे पहिले होला रे। अपना बेतिया जिला के भसान सबसे पहिले होला रे।